सुंदर आभार मनी कश्यप जी। हम चाहम कि समय के देखते हुए हिमांशु शेखर सर आथिन और आज के विषय पर प्रकाश डालते। धन्यवाद मनी भाई। सबसे पहले इंद्र भगवान तो आबित्य हथ, इंद्र भगवान के चलते हमने के जल्दी भागे पड़ते। हम ज़्यादा कुछ न कहब, मगही पर सारा कुछ अभी बात आ गया है, साफ तौर पे आ गया है कि मगही हमने के जनगणना में डलवावे के है। जनगणना में जो बात है तो ओकरा में हमने के रखे के है। पदयात्रा जब हमने जब करके यहाँ से जाई थली, जब ये रास्ता से जाई थली, तो ई जगह के याद हम कहियो न भुला सकही। मनी भाई हमरा कहलन यहाँ पे कि हम तीसरा दिन यहाँ अली हल, 6 तारीख के गया से निकल ली हल और 8 तारीख के यहाँ अली हल, बीच में पड़े है 7 तारीख। 7 तारीख के मनी भाई के नेतृत्व में ही निगमा में हमनी के जो पुरोधा रहलन, जैसे हमनी बीरबल के जाना ही, तेनाली राम के जाना ही, लेकिन हमनी अपन बीरबल के, हमनी अपन तेनाली राम के बड़ी कम जाना ही, जे हमनी के हाथ देवन मिसिर। देवन मिसिर हमनी के मगध के नाक हथ, हमनी के शान हथ है, लेकिन हमनी शायद बहुत कम लोग जाना ही कि देवन मिसिर पे माए के डायरेक्ट आशीर्वाद हल, उनके आशीर्वाद से चलन और उनके श्राप से मरलन। तो देवन मिश्र नाटक के मंचन होलक, देवन मिश्र सिनेमा भी बन के है, ठीक है। हमने के यहाँ के मिथिलेश बिहार जो सिनेमा भी बने। तो 7 तारीख के यही निगमा में देवन मिश्र के नाटक भी हो लखल। हमने के पदयात्री में एक पदयात्री हलन, एक पदयात्री जो पूरी तरीके से पहले दिन से पैदल चल रहा और आखिरी दिन तक 12 तारीख तक राजभवन तक पैदल गेलन। निगमा रात के उनकर तबीयत खराब हो गल, रात के तबीयत खराब हो, निगमा में खाना उना ना खेलन। दूसरा दिन जब यहाँ से यात्रा जाई थल तो इस यात्रा के क्रम में यहीं पे अपने लोग के लारी के हेडमास्टर हलथी कमल चा, कमल चा यहीं किंजर में खाना उना के भी व्यवस्था करवेले हलन। हमने खाना भी खेले लेकिन वो महिला न खेलन। ओकरा जैसे ही आगे बढ़ली तो अपने के यहाँ के यहाँ अनिल भैया जब मगर चेतना मन चलावत मंदिर जो है, मंदिर में उड़ी होलक है जग, और उस जग के बाद हमनी के बुलावल गेलक, हमनी वहां बैठली और जब लड्डू मिलक वहां पर तो सब कोई कहलन, जे महान थलन वो भी कहलन बेटा खा लो, ठीक है बेटा खा लो। जो महिला हलन ऋचा झा वो खैलन और ओकर बाद जे राजभवन में चूड़ा दही और बुंदिया के जे चलक वो भी पचैलन। यहाँ के बाद वो सीधे सीधे पूरे पैदल चलन। तो यहाँ के जे भूमि से जो लड्डू मिलक बाद में हमने के पूरा टोकरी भर हमने के दे दिल गेलक हल। तो लड्डू के प्रकोप ही अपने के धरती के प्रकोप रहला के कि हमरा यहाँ के अस्वस्थ लोग भी स्वस्थ होके पूरे पदयात्रा कैलन। तो ये भूमि के है मगही के जितना आंदोलन चली था सब आंदोलन अपन जगह पे है। अगर समय ठीक रहता कल तो ओकरा पे बात होता खल। अभी सीधा सा हमने के मतलब यही करना है, हमने सब घूम घूम के मगही चौपाल के माध्यम से यही ला चली थी कि सबको पहले मगही बोली, ओकर बाद मगही अपन गुमी अपन समाज में अपन जो लइकन है ओकरा करी। चुकी मगही में मास्टर के जो नियुक्ति होलक है 122 को सीट खाली है, 122 को सीट के भरे के है। अब जब हमने के लइकने न पढ़ता तो हमने भरम कहाँ से, तो हमने की चीज लेके चले के है और जनगणना में मगही के नाम डलवावे के है। ज्यादा हम ना बोलाओ चूंकि इंद्र भगवान हत, मनी भाई कौस्तु मनी भात हमने के मगही समाज के कौस्तु मनी हत। तो चली मनी भाई अपन ले, धन्यवाद सब लोग के।